जय छत्तीसगढ़ भाई हो, मैं आ गे हूँ गंगरेल बांध। अरे भाई, हमारे बीरू भाई, हमन दोनों झन आ रहे हैं संगवारी हो गंगरेल बांध। तो कुछ बोलना चाहते? तो संगवारी हो, यहाँ के प्रकृति अउ प्रेम दिखात हूँ संगवारी, बहुत अच्छा लगिस हे। तो आप मन आहू संगवारी हो गंगरेल बांध, जे हवे धमतरी में, धमतरी जिला पड़थे संगवारी हो, तो दिखात हूँ यहाँ के सुंदर प्रकृति ला। हाँ, हमन बहुत भुलात भुलात आन संगवारी हो, बहुत भटकत आन हमन जगह ला। तो आखिरकार हमन ले चलत हन आप मन ला गंगरेल बांध की ओर। तो बने रहू संगवारी हो गुलशन व्लॉग में। धन्यवाद। तो एक छोटे से घाटी में हमन आ गए हैं, प्रवेश हो चुके हैं घाटी में। अउ साथ में महेश भाई मन भी मिल गए, मतलब आगे में देखें तो संगवारी हो, तो दिखात हन आप मन ला यहाँ थोड़ा से हमन ला घाटी घाटी पड़त हे, वो घाटी में प्रवेश हो चुके हैं। देखो ये दे, लेकिन घाटी खतरनाक था भाई। हाँ। एकदम सीधा सीधा वाला। हाँ। कोई करंट नहीं लगना चाहिए। देखो भाई, कितना सुंदर नजारा है, बहुत सुंदर, बहुत मजा आ गया संगवारी हो। आपो मन आए के कोशिश करो यहाँ। अब आ गए हो तो कोई बात नहीं, आओ, आओ, आओ। हाँ। और यहाँ बहुत ज्यादा भीड़ है संगवारी हो। देखो हमारे बीरू भाई गाड़ी चला दे तरफ। हालत खराब हो गई संगवारी हो। हाँ, बहुत ज्यादा भीड़ है। वो मन आखिरकार गंगरेल में आ चुके हैं। तो ले चलथन आप मन ला गंगरेल धाम दिखाए बर, अंगार मोती जी के दर्शन कराए बर। तो चलो वीडियो में बने रहो। तो कुछ इस प्रकार से नजारा है गंगरेल धाम के, बहुत सुंदर नजारा। देखो कचाकच भीड़, बहुत सुंदर। और गंगरेल धाम के अंदर हम घुस चुके हैं, प्रवेश हो चुके हैं हमारे मन के। तो कैसे लगत भाई तोला? कैसे लगत भाई? हाँ, तो बहुत मजा आने वाला है, बने रहो गुलशन व्लॉग में। धन्यवाद। अउ यहाँ मान्यता है कि जो भी श्रद्धालु के मनोकामना पूर्ण होथे, वह बकरा के बलि चढ़ाया जाथे माता रानी के चरणों में। अउ संगवारी हो दिखात हन, आगे ले चलथन आप मन ला। अउ एला संगवारी प्रसाद के रूप में वितरण भी किए जाथे पूरा गंगरेल बांध में। अउ साथ में हमर महेश भाई भी लाने हे, बकरा के बलि देथे माता रानी के चरणों में। अउ देखो संगवारी हो, बकरा कटत हे। तो कैसे लगिस वीडियो बताओ कमेंट में संगवारी हो। देखत रहो आगे चल के बहुत अच्छा अच्छा वीडियो मिली आप मन ला। धन्यवाद। अंदर में प्रवेश कर चुके हैं संगवारी हो, आदि शक्ति माँ अंगारमोती की ओर ले चलथन, आप मन ला दर्शन कराथन यहाँ। हमन साथ बताए जाथे कि हमन अभी नहाए भी हैं संगवारी हो। यहाँ बताए जाथे कि यहाँ से श्री अंगारमोती माता जी के पाँव के चिन्ह भी यहाँ चिन्हांकित हे, तो फिर आप मन ला दिखाथन यहाँ के। भीड़ बहुत ज्यादा है, बहुत संगवारी हो, तो बने रहो गुलशन व्लॉग में। मन हा नहाए ला जात हन संगवारी हो, अउ अभी मन नहाए नहीं हन सुबह से, अउ बहुत यहाँ भीड़ लगे हुए है। आखिरकार नहाए के स्थान में पहुंच गए हैं। लेकिन जगह खतरनाक है। बहुत ज्यादा भीड़ है और बहुत बड़े, मतलब, एरिया में नहाए के साधन है। तो देखो संगवारी हो, पूरा समुद्र जैसे है यहाँ के पानी हो, तो दिखात हूँ आप मन ला। सुन ना। हाँ, तोला आज तो कैसे लगत हे? खतरनाक बेकार भी लगत, अच्छा भी लगत। काबर भाई? नहाए के जगह नहीं मिलत हमला, का तो भाई, नहाए के यहाँ जगह नहीं मिलत हे, हमन ह अभी नहाए नहीं हन, नहाए के जगह खोजत हन। और यहाँ बहुत श्रद्धालु आए हे। देखो तो हमारे कितना ऊपर से नीचे आ गए। देखो पूरा भीड़ ही भीड़ है, पूरा। हाँ, मतलब नहाना है, लेकिन हमारा नहाए के जगह नहीं दिखत है। तो अपन मन ह सोचत रहे कि बोट वाले से बात करेन तो बोट वाले भैया बोलथे 250 रुपये में आप मन ला घुमा दिही करके, लेकिन बोट वाले बर हमन ला जाए बर बहुत टाइम लगही संगवारी हो। तो हमन आज मतलब यहाँ बोट वोट में नहीं बैठत हन, तो देखथन आगे कि प्रोसेसिंग का बनथे। तो फिर बने रहू भाई गुलशन व्लॉग में। गुलशन व्लॉग आप मन बर बहुत अच्छा अच्छा नया वीडियो लाही, नया कंटेंट लाही। बने रहू संगवारी हो, वीडियो ला लाइक सब्सक्राइब शेयर बहुत ज्यादा करे करो, काहे कि आप मन के गुलशन व्लॉग ह बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाने वाला है आगे चल के। तो भाई हो, आप मन ला ले चलथन बोट की ओर। बोट बहुत ज्यादा स्पीड है और इतनी देखो ये तरफ सुंदर नजारा और बहुत भीड़। नहाए वहाए के बाद मिलथन आप मन से। सब नहाए वहाए के भाई नहाई, अभी महू नहाहूँ। तो ये हरे यहाँ के समुद्र, देखो कितना लहरा मारत संगवारी हो। और वो तरफ है बोट, ये दे, मैं 250 रुपया लेके वो पूरा घुमाथे एला। और देखो संगवारी हो, अभी हमन नहाने वाले हन, तो फिर मिलथन आप मन से नहाए के बाद। धन्यवाद। तो अपन मन नहा वहा के रेडी हो गए संगवारी हो, ले चलथन आप मन ला दर्शन करवाबो हमर अंगारमोती दाई के। तो फिर बने रहू गुलशन व्लॉग में, धन्यवाद। तो ये हरे संगवारी हो अंगारमोती दाई के स्थल। देखो बहुत भीड़ है। चुके हैं ना हमर अंगारमोती दाई के दर्शन करे बर, वो संगवारी हो अंगारमोती दाई के दर्शन। दाई के दर्शन करे बर तो वीडियो प्रतिबंधित, तो आप मन ला वीडियो नहीं दिखा सकूँ, तेकर लिए भूल चूक करत हूँ संगवारी हो, माफी चाहत हूँ। लेकिन आप मन ला आगे ले चलत हूँ आप मन ला मैं, तो बने रहू।